नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे भरिया सिटी में खबर ॾींदा हलूं त भरिया सिटी जे ॻोठ अला ॾितो बालादी जे रवासी नौजवान आसिफ बालादी सां 1 महीनो अॻु पसंद जी शादी कंदड़ नारी उज़मा चांग पंहिंजे मुड़ुस आसिफ बालादी सां गॾु मीडिया अॻियां दाईंदे ॿुधायो त 1 महीनो पहिरीं घरां निकिरी कराची सिटी कोर्ट में आसिफ बालादी जेको संदुसि मंगीदो पिणु हो हिन सां शादी कई है। हिन चयो त शादी जो निकाहनामो ऐं ॿियो कसमनामे जूं कापियूं 10 मार्च ते पक्का चांग पुलिस खे पहुचायूं, जंहिंजे बावजूदु पुलिस मुंहिंजे माइटनि खे गरी रिश्वत वठी मुंहिंजे मुड़ुस आसिफ बालादी समेत 5 ॼणनि खिलाफ़ अगवा जो केस दाख़िल कयो। हिन चयो त पुलिस ॿिनि ॼणनि वाहिद बख़्श ऐं खमीसो बालादी खे गिरफ़्तार करण बाद वाहिद बख़्श अदालती ज़मानत ते छॾियो वियो, जॾहिं त खमीसो बालादी खे पक्का चांग पुलिस गुम करे छॾियो। नारी वधीक चयो त पक्का चांग पुलिस गिरफ़्तार थियल खमीस बालादी खे ज़ाहिर नथी करे हिन जी ज़िंदगी खे ख़तरो आहे। नारी ॿुधायो आहे त मुंहिंजो ऐं मुंहिंजे मुड़ुस जी ज़िंदगी खे शदीद ख़तरो आहे। असां दरबदर वारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहियूं। मूंखे पंहिंजे माइटनि अली मोहम्मद चांग, कामरान चांग, सादिक चांग ऐं आलम चांग खां जानी ख़तरो आहे। असांखे मुकमल तहफ़ुज़ फराहम करे असांजूं ज़िंदगियूं बचायूं वञनि। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़।